बहुत अच्छे। हरि गुण गावो। कितना सुंदर शरीर दिया है परमात्मा ने, उसका गुण गाना चाहिए हर इंसान को। पहला काम है ये। और दूजे नंबर धर्म कमावो, और तीजे नंबर टहल बजावो। किसकी? सतगुरु और माँ बाप की। पहला नंबर भगवान का भजन करो, दूसरा नंबर धर्म करो, और तीसरा नंबर अपना जो गुरु है, कुल देवता है, कुल बाबा है, उनकी सेवा और माँ बाप की सेवा, कहीं जाने की जरूरत नहीं। और ये सासू ससुरा भी माँ बाप पे हो सै, कदे कोई सी माई तड़के जाके उनके कूणी बिठावे, अक बाबा तो माँ बाप की कहता, सासू ससुरा की ना कही। भाई, पहला नंबर हरि गुण गाओ, दूजा नंबर धर्म कमाओ। पहला नंबर हरि गुण गाओ, दूजा नंबर हरि गुण कमाओ। अरे तीजा नंबर टहल बजाओ, सतगुरु और माँ बाप की, सतगुरु और माँ बाप की। सतगुरु और हरि गुण गाओ, दूजा नंबर धर्म कमाओ, तीजा नंबर हरि गुण गाओ, सतगुरु और माँ बाप की, सतगुरु और माँ बाप की। और पहली कली में सबसे पहला काम बताया, सबसे पहले हमारे घर में हमें सबसे पहला क्या काम करना चाहिए? क्या बता दिया? भाई, हमेशा कहना बड़ों का मानो, ये सच है मत मिथ्या जाणो। हमेशा कहना मानो, ये सच है मत मिथ्या जाणो। यार ताणो शरीर कमा के खाओ, लेके दो और रस्ते जाओ। ताणो शरीर कमा के खाओ, अरे लेके दो और रस्ते जाओ। दुखी आत्मा न कदे सताओ, या हुए भलाई आपकी, सतगुरु और माँ बाप की। पहला नंबर हरि गुण गाओ, दूजा नंबर धर्म कमाओ, तीजा नंबर टहल बजाओ, सतगुरु माँ बाप की, सतगुरु माँ बाप की। जय हो। पहली कली में बताया कि जो हमारे घर में सबसे बुजुर्ग आदमी है, उसका कहना मानना चाहिए सबको। कदे भी घर में नुकसान नहीं होगा, मेरी गारंटी है। पर बीमारी होगी आजकल, कहो ना मानना आजकल। एक बूढ़ा के तीन छोरा, बोला, "बाबा जी, मैं दुखी हो गया।" मखा, "के बात हुई?" "छोरा कोनी," बोला, "तीन छोरा है बाबा जी।" मैं बोला, "बड़ला छोरा के काम करे है?" बोला, "बाबा जी, बड़ला छोरा तो डॉक्टर है।" अरे मैं कहा, "डॉक्टर की तो बहुत कमाई, फिर भी तू दुखी।" अरे मैं कहा, "दूसरा के करे है?" न्यू बोला, "बाबा जी, मन्ने तो दूसरा भी डॉक्टर लागे है।" लागे सै, पक्का ना बेरा। अर मैं कहा, "तीसरा?" न्यू बोला, "तीसरा भी सुसरा डॉक्टर होगा।" मैं को, "पक्का नहीं बेरा?" बोला, "मैं तो अंदाजा लाऊं सूं।" मैं कहा, "तू अंदाजा क्यूकर लावे सै?" बोला, "अंदाजा मैं न्यू लाऊं सूं कि मैं तो तीनवां म्हां ती कोए सा नै बोल पड़ो, बोलते न्यू कहंगा, हाँ, तेरै के बीमारी सै? तो डॉक्टर बीमार, डॉक्टर हो रहे हैं आजकल औलाद, कदे चक्कर में रह जाओ, उस भगवान का भजन कर लेना। दूसरी कली में क्या फरमा दिया? कैसे? बहुत अच्छे। भाई लेख धुरू का ऐसा आता, लागी लात महल से जाता। लेख धुरू का ऐसा आता, लागी लात घर को जाता। भाई माता का उन कहण पुगाया, महल छोड़ जंगल में जाओ। ये बात। माता का उन कहण पुगाओ, महल छोड़ जंगल में जाओ। फिर गुरु नारद के चरण दबाओ। क्या रटना हो राम की, मेरे सतगुरु माँ बाप की। पहला नंबर हरि गुण गाओ, दूजा नंबर महल बजाओ, तीजा नंबर महल बजाओ। सतगुरु माँ बाप की, सतगुरु माँ बाप की। क्या बात है? दूसरी बात में बताया कि ध्रुव भगत था, माँ का कहना मान्या अर गुरु की सेवा करी, अर उसका आज नाम है इस धरती पे। ब्याह शादी होवै ना, जब पंडित भी न्यू कहा करै, ध्रुव भगत की तरफ देखो भाई, उसी तरह अटल रहना जैसे ध्रुव अटल है। और तीसरी कली में ऐसे लड़के का नाम बताऊंगा जो ना तो पहले होया अर ना ईब अर ना आगे है। कौन लड़का था वो जिसने अपने माँ बाप की सेवा करी? क्या बता दिया? कैसे? बहुत अच्छे। क्या कहने? जय हो। था सरवण मात पिता का प्यारा, जिसने यो जगत जाणे सारा। जिसने यो सारा जाणे सारा। श्रवण कुमार, श्रवण कुमार की कहाणी का सबने बेरा सै। श्रवण कुमार की राणी ने एक हांडी में दो पेट कर राख्या था, एक में खिचड़ी बणावै, एक में खीर बणावै। बूढ़े सासू ससुरां तो खिचड़ी खुआवै अर आप खीर ताणै। एक दिन श्रवण न्यू बोल्या, मैं रोटी माँ बाप नै मैं खुआ के आऊंगा, भोजन घाल दे। इब रांड फंसगी, जै खीर घालै, जै खिचड़ी घालै तो खीर खुआ राखी, न्यू बोला खिचड़ी कित ती आई, खिचड़ी की जगह खीर घाल दी। श्रवण लेके गया, बोला पिताजी माँ भोजन करो। मार्या सबड़का, अंधे माँ बाप थे श्रवण के। सबड़का मार्या जब श्रवण की माँ न्यू बोली, बेटा श्रवण, आज कोई त्योहार सै के? बोला ना माँ। बेटा कोई व्रत कर राख्या सै बोड़िया नै? बोला ना माँ। शक हो गया, न्यू बोला माँ क्यों बूझे है? अरे बेटा, 5 साल में आज खीर खाई सै मन्नै तो। अर श्रवण रोज खीर खा, शक हो गया, जाके हांडी देखी, हांडी में दो पेट, बूढ़ा खातर खिचड़ी अर खुद खातर खीर। अपने बूढ़े माँ बाप की कावड़ बना लेता है अपना पाप धोने के लिए, वो सबसे पहली कावड़ थी। आजकल आली ना थी, अक एक पेटी तो बियर अर एक पेटी दारू पिकअप में धर दी, अच्छा सुल्फा गांजा चिलम धर दी, our new बोला बोल बम, बम बम। ऐसी कावड़ नहीं थी, वो सत की कावड़ थी। और आज वो सत की कावड़ आणी बंद हो गई। बात अच्छी लगे तो ताली बजा दिया करो, अर गाणिया के ताली इसी लाग्या करे जणु जापा आली के गूंद लाग जा। बुड्ढी ने प्यास लाग्या, इब बोटी सरवण पाणी पीऊंगा। लोटा लेके कावड़ को छाया में डाट देता है और पाणी भरता है। उसी जगह पर राजा दशरथ शिकार खेलने जाता है और जब आवाज हुई उस पाणी की, तो आवाज पे तीर छोड़ दिया। उस तीर का नाम था सरवण भेदी तीर। दो ही आदमी जानते थे उस तीर को, या तो दशरथ या फिर पृथ्वीराज चौहान। अंधे होते हुए आवाज पर तीर मारा था, शास्त्र से बाहर की बात नहीं होंगी। था सरवण मात पिता का प्यारा, जिसने यो जाणे सै जगत यो सारा। सरवण प्यारा, जिसने जाण्या जगत यो सारा। भाई तला किनारा वो भरे था पाणी, ना दशरथ आवाज पिछाणी। तला किनारा अरे तीर लग्या हुई कुणबा घाणी, फिर टाल हुई ना साफ। सतगुरु और माँ बाप की। पहला नंबर हरि गुण गाओ, फिर दूजा नंबर धर्म कमाओ, तीजा नंबर सैल बगाओ। बात जे माँ बाप की, फिर सतगुरु और माँ बाप की। लेकिन रोला है, रोला धरती पे। रोला धरती पे। बोला, बाबा न्यू बता दे, सबती बड़ा के सै। अरे मैं बोला, मैं बताऊंगा वो सबती बड़ा सै, तू मानना नहीं गा। न्यू बोला, ना बता। तो सबसे बड़ा इस धरती पे कौन है और उसकी इज्जत करोगे, कभी घर में लक्ष्मी की कमी नहीं आओगी। मेरी बात पक्की मान लियो यार। एक बार इस धरती को अभिमान हो गया कि तेरे से बड़ा कोई नहीं है। जब वेद शास्त्रों को खोला, ऋषि मुनि गुणी धुनियों से पूछा, तो कुछ और ही पाया। धरती बोली, मैं बड़ी, तो फिर शेष नाग पे क्यों पड़ी? और शेष नाग बोला कि मैं बड़ा, तो फिर शंकर के गले में क्यों पड़ा? शंकर बोला, मैं बड़ा, तो कैलाश पर्वत पे क्यों पड़ा? और कैलाश पर्वत बोला, मैं बड़ा, तो फिर रावण की भुजाओं में क्यों पड़ा? और रावण बोला, मैं बड़ा, तो 6 महीने बाली की काख में क्यों पड़ा? बाली ने दाब लिया था रावण को, 6 महीने नहीं छोड़ा। और बाली बोला, मैं बड़ा, तो फिर राम के हाथों क्यों मरा? और राम बोला, मैं बड़ा, तो फिर भगतां का चक्कर में क्यों पड़ा? और ये भगत बोले कि मैं बड़ा। अब इससे जो अगली बात बताऊंगा, वही सबसे बड़ा है। और बात अच्छी लगे तो ताली मार दियो, नहीं तो मत मारियो। अरे भगत बोला कि मैं बड़ा, तो फिर लुगाई के चक्कर में क्यों पड़ा? सबसे बड़ी है ये जननी, जिससे हम पैदा होते हैं, जिससे हमको सृष्टि दिखाई देती है, इससे बड़ा कोई नहीं है। और फिर आजकल का रैप किसा सै सुन, कोसली से चला गुहाणा आया और गुहाणे से आया कनीना, कनीना से आया मोड़ लिया, और फिर भूल जा तो बोला यो यो। बुचावास से मुड़ा, फिर मैं बुचावास से इधर को आया, इधर आया, और ना खाता का नाम नहीं आया, फिर आया बचीणी गाम, बचीणी से आया मैं यहाँ पर आया खुडाली धाम, यो यो। क्या रैप है ये? रैप गाओ कोई दिमाग में बैठे कैसे? अरे गूंगे ने, गूंगे ने है। अरे गूंगे ने जै सपना आ जा, बोल नहीं सकता जी। टुंडे आगे धरो ताखड़ी, तोल नहीं सकता जी। और पंगा माणस पैरां बिन कदे डोल नहीं सकता जी। और नुगरा माणस भेद भरम का खोल नहीं सकता जी। बोल नहीं सकता जी। नुगरा माणस भेद भरम का बोल नहीं सकता जी। अंधे कहे, इस धरती पे कितनी चीज है, अंधे आदमी के सब काम आती है, लेकिन एक चीज इसी सै वा काम ना आवे। बता सके है कोई के चीज है? अंधे का शीशा, मुंह देखण का शीशा। बता अंधे के के काम के, लिपस्टिक लाणी सै, दिखे कुछ नहीं। अंधे का है, अंधे का है, अंधे का शीशा, अंधे का शीशा गंजे के तेल काम आवे ना। अरे जिसमें कुछ भी नफा नहीं वो खेल काम आवे ना। फिर जिसके फल ना फूल लगे वा बेल काम आवे ना। हाँ। अर वक्त पड़े पे धोखा दे दे मेल काम आवे ना। हर वक्त पड़े पे धोखा दे दे मेल काम आवे ना। हर वक्त पड़े पे धोखा दे दे मेल काम आवे ना। हर वक्त पड़े पे धोखा दे दे मेल काम आवे ना। फूल की खुशबू। ओए। एक भूंडला देख्या होगा तमने, भूंडला इतना बड़ा, गोबर की गोली बना लेगा, बिष्टा की लैटरिन की गोली बना लेगा, अर पिछली टांगां ते डाकम डाक रहेगा। उसका ना टाइम है कोनी है। अगर उस कीड़े ने फूल में छोड़ दिया, उसके के काम? फूल की खुशबू, फूल की खुशबू, फूल की खुशबू ने के जाणे गंदगी आला कीड़ा, मूसल नहीं समा सकता सुई का रोजन बीड़ा, मिले बूढ़ ने पान पान पे मिले पान का बीड़ा, अर बांझ लुगाई के जाणे बालक जामण की पीड़ा। बांझ लुगाई के जाणे बालक जामण की पीड़ा, हे बांझ लुगाई के जाणे बालक जामण की पीड़ा, बांझ लुगाई के जाणे बालक जामण की पीड़ा। हो ज्ञानी ज्ञान बुद्ध ने खोल, सारा भूमंडल है गोल। हो ज्ञानी ज्ञान बुद्ध ने खोल, सारा भूमंडल है गोल। ज्ञानी ज्ञान बुद्ध ने खोल, सारा भूमंडल है गोल। ज्ञान बुद्ध ने खोल, सारा भूमंडल है गोल। अरे धरती गोल, आकाश गोल, सूरज चांद गोल गोल। धरती गोल, आकाश गोल, सूरज चांद गोल गोल। धरती गोल, आकाश गोल, सूरज चांद गोल गोल। विष्णु के हाथों में देखो चक्र सुदर्शन गोल गोल। और विष्णु के हाथों में देखो चक्र सुदर्शन, वो ज्ञानी ज्ञान बुद्ध ने खोल, सारा भूमंडल है गोल। ज्ञानी ज्ञान बुद्ध ने खोल, सारा भूमंडल है गोल। ज्ञानी ज्ञान बुद्ध ने खोल, सारा भूमंडल है गोल। पहला नंबर हरि गुण गाओ, दूजा नंबर धर्म कमाओ, तीजा नंबर बधाओ सतगुरु माँ बाप की, सतगुरु माँ बाप की। क्या बात है? बहुत अच्छी है। क्या बात है? भाई कह गए गुरु नंद लाल यथारथ, ताराचंद तू छोड़े स्वारथ। कह गए गुरु लाल यथारथ, ताराचंद तू छोड़े स्वारथ। भाई परमारथ बिन मुआ जगत में, दान पुण्य कर खुआ जगत में। मेरा परमारथ बिन मुआ जगत में, दान पुण्य कर खुआ जगत में। प्रेम विधि से न्यू पार जगत में, या नैया डूबे पार की। सतगुरु और माँ बाप की। पहला नंबर हरि गुण गाओ, दूजा नंबर सत्संग गाओ, फिर तीजा नंबर गैर बजाओ। सतगुरु माँ बाप की, फिर सतगुरु और माँ बाप की। हे सतगुरु और माँ बाप की। आप सब लोगों का, साजिंदों का, मेरे मास्टर जियों का बहुत बहुत धन्यवाद।